विशुप प्रसिद्ध श्री दुर्गानाथ तीर्थ मंदिर ਵਿਖੇ ਹਰ ਸਾਲ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੂ ਦਿਨ ਵਰਤਰੀਆਂ ਵਿਖੇ ਲੰਗੂਰ ਮੇਲਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਇਸ ਪ੍ਰਾਚੀਨ ਲੰਗੂਰ ਮੇਲੇ ਦੌਰਾਨ ਲੱਖਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕ بڑے ਹਨੂਮਾਨ ਮੰਦਿਰ ਵਿਖੇ ਨਤਮਸਤਕ ਹੋਣ ਦੇ ਲਈ ਪਹੁੰਚਦੇ ਨੇ ਇਸ ਮੇਲੇ ਦੇ ਦੌਰਾਨ ਸ਼ਰਧਾਲੂ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੰਗੂਰ ਦਾ ਚੋਲਾ ਪਵਾ ਕੇ ਭਗਵਾਨ શ્રી ਹਨੂਮਾਨ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਤਮਸਤਕ ਕਰਵਾਉਣ ਲਿਆਉਂਦੇ ਨੇ ਉੱਥੇ ਹੀ ਮੰਦਿਰ ਦੇ ਪੰਡਿਤ ਮੇਕ ਸ਼ਾਮ ਜੀ ਨੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹੋਏ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇਸ ਵਾਰ 3 ਅਕਤੂਬਰ ਤੋਂ ਅਸੂ ਦੇ ਨਵਰਾਤਰੇ ਆਰੰਭ ਹੋਣ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਇਸ ਇਤਿਹਾਸਿਕ ਮੇਲੇ ਦੀ ਵਿਧੀ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਜੋ ਲੋਕ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੰਗੂਰ ਬਣਾਉਂਦੇ ਹਨ ਉਹ ਚਾਕੂ ਦਾ ਕਟਿਆ ਨਹੀਂ ਖਾਂਦੇ ਬੈੱਡ ਆਦੀ ਤੇ ਨਹੀਂ ਸੌਂਦੇ ਉਹਨਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਮੇਲੇ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਮੰਦਰ ਵਿਖੇ ਤਿਆਰੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ ਅਤੇ ਪ੍ਰਬੰਧਕਾਂ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਬੀਤੇ ਸਾਲਾਂ ਨਾਲੋਂ ਇਸ ਵਾਰ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਲੰਗੂਰ shri ਬੜਾ ਹਨੂਮਾਨ ਮੰਦਰ ਵਿਖੇ ਨਤਮਸਤਕ ਹੋਣ ਦੇ ਲਈ ਪਹੁੰਚਣਗੇ ਇਹ ਨਵਰਾਤਰੀ ਕੱਲ੍ਹ ਸੇ ਪ੍ਰਾਰੰਭ ਹੋ ਰਹੇ ਹਨ ਔਰ ਜੋ ਲੰਗੂਰ ਬਣਤੇ ਹਨ ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਯਾਸ਼ਕੀ प्राचीन प्रथा है ये हनुमान जी का मंदिर है बैठी हुई यहाँ पर मूर्ति है और रामायण काल से ये मूर्ति है बहुत ही प्राचीन है जिनके संतान नहीं होती है वो हनुमान जी के मंदिर में आकर के यहाँ पर मथा टेकते हैं और उनकी झोली में फल डाला जाता है जब उनके संतान हो जाती है फिर उस बच्चे को वो लंगूर बनाते हैं वो दस दिन तक पूरे दोनों टाइम आकर के मथा टिकाते हैं कल पहला नवरात्रा है कल सुबह से ही वो तीन बजे से ही आ जाते हैं और आकर के पहले पूजा कराते हैं पूजा कराने के बाद में लाल चोला डाल करके वो मत्था टेकते हैं सुबह चार बजे हनुमान जी का मंदिर खुल जाता है और उसके बाद में वो मत्था टेकने के बाद फिर शाम को दोबारा आते हैं और दोबारा मत्था टेकते हैं और हनुमान जी का प्रसाद लेकर के जाते हैं ऐसे ही भी रोजाना दस दिन तक रोजाना सुबह शाम दोनों टाइम आकर के मत्था टेकते हैं और हनुमान जी का आशीर्वाद लेकर के दसवें दिन वो अपना कप चोला उतार करके हनुमान जी के मंदिर में चढ़ा देते हैं और हनुमान जी से आशीर्वाद लेकर के फिर वो अपने यहाँ चले जाते हैं पूरी इंडिया क्या पूरे विश्व से लोग आते हैं यहाँ पर और हनुमान जी के मंदिर में आकर के मत्था टेकते हैं और जिन बच्चों ने लंगूर बने होते हैं वो आकर के यहीं पे दस दिन तक रुकते हैं और दस दिन के बाद में फिर वो जाते हैं बहुत ही प्राचीन मंदिर है रामायण काल का ये मंदिर है जब राम जी ने अशमे यज्ञ किया था उस समय घोड़ा छोड़ा था तो लबकुश ने उस घोड़े को पकड़ा था तो यहाँ पर जो वाल्मीकि जी का आश्रम है थोड़े ही पास में है और हनुमान जी यहाँ पर आए हैं तो राम जी की पूरी सेना के साथ लबकुश का युद्ध हुआ है हनुमान जी ने उनके साथ युद्ध नहीं किया है जब हनुमान जी ने देखा कि ये कौन है इतने छोटे छोटे बच्चे हैं और इन्होंने पूरी सेना को परास्त कर दिया है तो उन्होंने ध्यान लगाकर देखा है तो उन्होंने हनुमान जी ने लबकुश के अंदर और राम जी के दर्शन किए हैं उन्होंने कहा ये तो साक्षात प्रभु का अवतार है मैं इनके साथ युद्ध नहीं करूंगा फिर उन्होंने हाथ जोड़ करके बैठ गए हैं और उनसे माफी मांगी है तो लवकुश ने कहा कि तुम बहुत चालाक हो तो लवकुश ने उनको हनुमान जी को यहीं पर वृक्ष से बांध दिया है और तभी से ये बैठी मुद्रा में हनुमान जी की मूर्ति है और कहीं पर भी ऐसी बैठी हुई नहीं है तभी से ये मन्नत है कि जिनके संतान नहीं होती है तो हनुमान जी बच्चों पर प्रसन्न होते हैं और बच्चे को के रूप में फल दिया जाता है उससे संतान होती है फिर उनको लंगूर बनाया जाता है और तभी से ये प्रथा चली आई है बहुत प्राचीन प्रथा है रामायण काल से मंदिर जुड़ा हुआ है और तभी से ये हनुमान जी की यहाँ पर मन्नत है और सभी की मनोकामना वो पूरी करते हैं हाँ।, हाँ जी हाँ जी हाँ जी पूरे विश्व में यही एक मंदिर है जिसमें हनुमान जी को बनाया जाता है जो लंगूर बनते हैं और कहीं पे भी ऐसे लंगूर नहीं बनाए जाते हैं हाँ अच्छी नहीं नहीं छोटे बच्चे तो लंगूर बनते हैं फिर उसके बाद में जब वो बड़े हो जाते हैं तो फिर वो बाना पहनते हैं बड़े हनुमान के रूप में बनते हैं हनुमान जी के दास यानी सेवक जो होते हैं उनकी सेवा भाव में वो बनते हैं तो वो फिर बनते हैं ग्यारह मंदिर कमेटियों कल हजारों की लाखों की श्रद्धालु पर कैसे प्रबंध किए जाएंगे नहीं नहीं कमेटी की पूरी व्यवस्था होती है यहाँ पे लंगर की व्यवस्था है रुकने की व्यवस्था है यहाँ पे धर्मशाला है फ्री में धर्मशाला है कमेटी की ओर से वहां कोई खर्चा नहीं लगता है लंगर की व्यवस्था है रुकने की पूरी व्यवस्था है और जो छोटे बच्चे लंगूर बनते हैं उनको बाकायदा टेंट ऊपर लगाया धूप से बचने के लिए उनको जल पिलाया जाता है जल की व्यवस्था रहती है और भक्त साथ में रहते हैं उनके में किसी परेशानी की ना हो इसलिए उनकी पूरी देख रेख रहती है कमेटी के द्वारा सारी व्यवस्था चलाई जाती है पूरा कमेटी का सहयोग है इसमें ਕਦੇ ਜੇ ਕੋਈ ਕਾਮਨਾ ਨਹੀਂ ਪੂਰੀ ਹੁੰਦੀ ਉਹ ਵੀ ਕਾਮਨਾ ਇਸ ਮੰਦਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਪੂਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਸਾਰੇ ਸੰਗਤ ਨੂੰ ਵਧਾਈ ਦਿੰਦੇ ਆਪਾਂ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈ ਨਗਰ ਦੇ ਮੇਰਾ ਨਾਮ ਰਾਘਵ ਹੈ ਜੀ ਅੱਜ ਮੈਂ ਆਪਣੇ ਬੇਟੇ ਨੂੰ ਲੰਗੂ ਨੂੰ ਆ ਕੇ ਇਸ ਮੰਦਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਰਧਾ ਦੇ ਕਾਰਨ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਇਸ ਮੰਦਰ ਦੀ ਮਹਾਨਤਾ ਬਹੁਤ ਜੀ ਹੈ ਸੰਤਾਨ ਪ੍ਰਾਪਤੀ ਲਈ ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਬੱਚੇ ਦੀ ਪੂਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਅਗੇ ਮੱਥਾ ਨਿਕਲ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਆ ਜੀ ਜੀ ਨਿਯਮ ਇਸ ਫਰਟ ਦੇ ਬਹੁਤ ਨੇ ਸਾਰਾ ਦਿਨ ਨੰਗੇ ਪੈਰੀ ਰਹਿਣਾ ਹੈ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋ ਵਾਰ ਪੂਰੇ ਨਮਰਾਤੇ ਦਸਹਿਰੇ ਤੱਕ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋ ਵਾਰ ਸਵੇਰੇ ਤੇ ਸ਼ਾਮ ਆਪਣੇ ਜਨੂਰ ਬਨੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਮੱਥਾ ਤੇ ਕੰਨ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਹੈ ਨੰਗੇ ਪੈਰੀ ਰਹਿਣਾ ਹੈ